लय एगो हमरा नायका मन पड़ल। कैसे कैसे गणेश वंदना गावे के बाद नायका में गाए कि पुरनके में होके? नायके में हो जाओ। नायके में हो जाओ हो जाओ। तो हमनिए के एगो भोजपुरी इंडस्ट्री के बड़ी सुंदर गायिका है शिल्पी राज। सुंदर के हजी सुंदर माने अब चेहरा मोहरा के तो विशेष ना, तब काथी के सुंदर आवाज के बड़ी सुंदर। ओहो जोरा एगो बड़ा बढ़िया मर्द मेहरारू के भाव गौले रहल। कैसे रहत तनी हमरो के भाव में आवे। हां तनी मौगाई हो भाव में लेके कहता भाव में यही सही कुल हम ना हो कोनो बात ना ए आए हाय खतरा करूंगी नाती के बेटा ट्रांसफार्मर हो खतरा करे चलल बड़ा चिपरी में मुंह ना देखला। एक बित्ता के मर करी जरइबो ए ए हाय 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 गोर लागत नहीं मौसी। हां बेटा खुश रहा। देखा तार मौसो लोग कितना दांत फोड़ले बा। मेहरारुआ कहतिया ए परदेसी डार्लिंग ए ताको ना रे मौगी कहलई अरे कि दिन भर राजा जी तू काम करला। अरे मार डाला रे ओ माय गॉड अरे रतियों में तो नीना यारा करला। अरे तो आता ना कमा के बोला कवना बैंक में धर पाए राजा। सुना बोला ना अरे खाइबा पियाबा मोटाइबा तबे नु कुछ करबा ए राजा। जय हिंद सर। जय तारा भी कुछ भाव करे जाते तो तू भकुआइले रह जाता रह। काहे हां कुछ चलत का मन ए सर है दे हम संतोष पागल ना है। मारा बेग के फेंक लगबा लहू फेंके। हाय मिला परशुराम चा से हाय परशुराम चा से मिला फरसावा से कपार फरसावा वाला दे दी और दे दी फरसावा में के कोनो देवी आई बड़ी कारो दे। हां छिनर देवी हरसावा से एक बार कपार छील दी। बढ़िया बा। अब तनी हई हटा ली हमरा बड़ा डर लागत है एकरा से। ना हाथवा नीचे हटा हाथवा ना नीचे ओकरा के हटा दी। बड़ा हम दे रहे देखी कलाकार कोमल दिल के न होला जी। हां हमने के केहू ले झगड़ा तकरार करे के ना चाहिए ना आ नाही कोनो हमने के मन में ज्यादातर हिम्मत रहे। हां कलाकार कोमल होला। प्रदुमन जी के पीछे इनकर भतीजा एगो चुटिया फोड़ देले रहे 4 दिन पानी चढ़ रहे। अब प्रिया बम लेके रेडी बा। अब के 8 दिन के व्यवस्था में लाग गए लाई है लइका जाके आ गणेश जी से कहले के बाबा ए बाबा से आज खार बाटे हो अब पहिले नेवा तवा तोहार बाटे असरे में दास आज खार बाटे हो अब पहिले नेवा तवा तोहार बाटे। तो गौरी के लाल काल दिन नया बाबा होतई कोई बाबा
गणेशो जी के सुमिरन सामा चलते चलते मैया के वंदना गावे के भाई लेकिन पचारा के भाव हो जय साहब की ओर से पुरस्कार मिलल बा नमस्कार आशीर्वाद की प्रतीक्षा देहाती खाटी पचारा हो हाँ, कैसे कैसे अच्छा श्री कृष्ण जंगली बाबा मंदिर ग्रुप और भाई विजय ग्रुप की ओर से हमारा अनगिनत रुपया पुरस्कार मिलल बा अरुण सिंह हैप्पी भैया के मान सम्मान में दिल से बंदन अभिनंदन माई सरस्वती के कृपा साक्षात बनल रहे एकदम राजा बन के राज करत रही आ संगे संगे हमनियो सहयोगी पीछे से बानी जा साथ देवे खातिर दया शंकर सिंह जी की ओर से पुरस्कार मिलल बा 100 रुपया नमस्कार आशीर्वाद प्रणाम तय गोतनी देहाती पचरा बजा ली हम कोनो मेहरारू कहतारी का कहतारी अरे त कहवा में सो भेला अरे अम्मा महुआ मोरे राजाऊ अरे त कहवा में सो भेला अम्मा महुआ मोरे राजाऊ मोर राजा हरिंदर चौधरी जी हवा डबा कंपनी से हमारा 100 रुपया पुरस्कार दिहनी फिर 100 रुपया हमारे भाई साहब अच्छा कमलेश देहाती जी के शिष्य प्रदीप भाई की ओर से हमारा पुरस्कार मिलल बा बहुत बढ़िया कमलेश देहाती जी हमारे मित्र हमें और काफी दिल के गहराई से उनका से रिलेशन बा भगवान बना के रखो रवा चेला बानी रवा खातिर भगवान से हम प्रार्थना करब कि रवा आतना आगे बढ़ी कि कमलेशो देहाती के पीछे छोड़ हाँ शिष्य के काम ये होला कि गुरु से दोगुना नाम ना कमा ले तो फिर गुरु के इज्जत चल जाए प्रदुमन जी इतना नाम कमाल करे गुरु के कोई चिन्हेला पुता नहीं के पूछो तो आदमी के चेला देखी कितना आगे बढ़ गए हां वो डबल के चेला भाई डबल के चेला हमें डबल गुरु के ठाकुर साहब वकील सिंह जी और मनीष सिंह जी हमारा के 500 रुपया पुरस्कार दिहने दिल से अभिनंदन बंदन पद प्रतिष्ठा बनल रहे जंगली बाबा के कृपा हमेशा बनत रहे तो देखी प्रमाण इजे बा गुरु से तिगुना चौगुना नाम करे के चाहिए शिष्य ना चाहिए हां जी आए हाय हाय
तागे के पद हो कैसे अरे तबगिया में सो बेला अमा हुआ मोरे राजा रहा फिर ही पुरस्कार विजय ग्रुप बड़े भैया एसके सिंह जी के कर कमल द्वारा 500 रुपया पुरस्कार मिलल है पचरा में मैया रानी के कृपा हमेशा बनल रहे और एकदम हमेशा खुशहाल खुशी खुशी जिंदगी राउर चले जौन कारोबार बा भगवान बना के रखा तका अरे तबगिया में सो बेला हुआ मोरे राजा जी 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 जरूर जरूर अरे ततुआ रसो में रंग लिया